हम पापा केनियो से आवत न सन त हमरा के खूब सत रहत न स आता ना हमें घर में बुझाता कि काट हो गइल बानी कोई से कहत नहीं भगवान हमरा के हरियर की मारुति भेज दा लेकिन वो जाना तरन के अभी टाठ बानी ना ले जाए में करा के गोजन कराए कतिन के हमरा के धरती पर छोड़ देले बाड़न सात घर दुश्मनों के भगवान ऐसन बेटा पतो मत दे नतिया ना होत रहे था एकरा कथी के कितना देवी देवता पूजा नहीं था एगो भगवान बेटा दियल कहीं ने कौन हम का बिगड़ले नहीं आय आज नतिया के पोस पाल के बड़ कर देनी बियाह कर देनी तो आज मेरा के काला में पड़ल बैठे कोनो बात ना ठीक है बाटे ये ना करो सको जर मारू खा के नाम मर गए ना तो कोई सके का कहत रहे कोइला बिना कुका के हमरा के धइले बाड़ी से हाँ माई गोला तनी हाँ फूल ठीक बा अन्ना बचिया तू मने सोच कैसे ले लू कि हम एगो खर हिलाइबे घर में ई बताइबू अरे ना तका जैसे जैसे सिखौले उहे करे ना ई बताव कि इतना आटा घाटा भइस मती भइल बिया ओकर रहते हम काम करब हो एकदम नो अंगूरे पर नचा के रखले बानी का मजाल की तनी सांस ले लेवे हमारी सामने हाँ एकदम उनकर कहाँ बेवत बा हो मरद के तो ऊ मुट्ठी में कइले बानी जे तरी भाभी भैया के कइले रहली हमके बतैले रहली हम जानत नहीं वैसा ही यार जवन करनी तो सुनलन माई आज ही बताव कि हमरा कोनो दुख रही तो हम कहती ना तारा ले और ही नहीं तक का ई का सोचत रहल कि एक लड़का बावे त पतो उतारी तो नौकरानी बना के हमरा के रखी एकदम ना जवन कही ना तौन कर ले समझ एगो झाड़ू तकले तो लगइबे ना जवन कही तौन करे ले ना करे तो तू का जान तो के का घर में हम रहे थोड़ी ना दे हाँ एकदम न हो सोचत रहल कि हम अंगूरी पर नचाई वो के हम ऊ हमरा के नचा पाई तो बन गेल बेटे रुक जा माई फोन करतनी हम तो के तारा हिम्मत कैसे तारा हिम्मत भइला तारा ई ना लोकला कि फोन ले बतियावती ता के खाना ललैया थलेल बा कबे सन तारे के ताकत रहनी है लेके है पकड़ आ एकर में माटी बावे ठीक कपड़ा ले साट के बढ़िया ले एको एमा खरना लौके के चाहिए समझ जाइए तो कुल कपड़ा ला तो भीचनी झाड़ू मरनी है तो भूख लागल बा त ना खाई हम ना देखने कोनी हट मटकी जब देखा तब इनका लाला पैसा रहता पेट में जब देखा तब एकदम बुझाता कि खैला के अलावा कोनो कामे नहीं के है काम क के आ तब जाके आकर हमारे खाना के बात करी मुझको बहुत टाइम लागी कनिया में माटी ढेर बाटे तो मटिया बिन खा लिया तले आधा भूख मिट जाई एमा का दिक्कत बावे कानिया माटी बा जब देखा तब अभी कब खले लुआ 4 रोटी सुबह न खइलुआ बस ये उ त खैनी हम जान त मारल लाते के धरती में समा जइपू मुझको जितना खातरी उतना इनका के कमे पड़ जाता है जब देखा तब साला दिमाग खराब करके रख देते जब आते तब खाली कनिया खाए के द एकर चलते हम किचन में ताला मारले रहते ना मारते ई ओरिया न दी हो अब तो हम लइका फेंका बा सके करी और लगिया सा पचे दूरी मांगे के पड़ी ना त बनावे के पड़ी बाप रे ई बेरा हो गेल कोनी दो घास ले आई बकरिया खा लिया सब तनी आराम हो जाई ओतना ना भस कहां जात रु कनिया का भइल जी हम जी ओतना आ मुंह गिरल बने मारे आंखों कुछ सूजल बावे कुछ भइल बा का जी अब जिंदगी हमर सूझ गइल बताया के सूझ गइल त का हो गई अब हमें रोवत नहीं का कुछ पता को हलस है का पतो ही है तो पतो ही है हम का कही जेकर पतो नहीं कि सब वही के सुख बाटे जान जाइए आई का कहत हां जी एगो यार लइका नहीं को जरूरत कनिया त आदमी कहत कि हम के लइका भगवान नहीं करा त ना हमर पतो ही हमरा के मारती हाथ ना मुआली के मारती कोई लगा दी डाका के धोइले भी जान आया मजी चुप रही मत रोई आजकल के पतो ही बाड़ी स आ कि आवत अड़ी स तो सासे पे हुकुम चलावे लागत सास कहां से पतो ही पे चला काठा बाड़ू ओठा लाली मार के चलत रे करियो तू ही कोई
अभी हमारा सामान जियता तो हम तनी सिंगार पटर ना करी तो ओमे से राण बन के रही। तू ही बताव तो। अभी तो बेटवा कुछ ना बोले ना, उ त मान ली कि आन के जमल है, लेकिन मोती ई मार आन कर देले जमल बिया, ओकर मोती मार देले बिया। हमारे बच्चा पहले बोलत रहन अब मोती मार देले बिया। ऊ करे कहा ना सुने ला जान चाहिए हमार करे हमरा के तो बुझे में ना करले कि महतारी ही बताई जब पहला दिन उतरल त कहे कि हमर सास ना महतारी समान बड़ी, आई अब होइसे कहती है बुजरी, तनको ओकरा लाज का शरम नाम नहीं धाधाई रही कि सही कहल बा कि एगो बेटा के बेटा ना समझे के चाही जनलू। ताकि हम का कही उ त का तना तू कहिन त एगो भगवान दिया ना काज ने का उनकर बिगड़ ले रही। चुप होखी, उ आज न त काल सब की का पारा बाटे जनी सबके पतोहिया ओतहिन ओतने कर। एगो रोटी धरे बारू तो दाना कनिए खाई तनी खाई तो सवार कइले कहले बानी कि जब आपका मन करी तब आप समझब आपे का घर ह। बताइयो कि नरको में जगह मिली भसड़ी के तनको लाज शरम नहीं खेत भर के पी गइल जान तो बिया। हमर बूढ़ावा रहत न तो बोलतन कि तू कहलन कि अपन बना लेनी अपन भर के बाकी हम ना कौन कहीं कि रण मुसमात बाकी शौक सिंगारा लिपस्टिक ना लगाई, जब मोर जिंदा बा तब बुढ़ावती होके चाहे जवानी होके करी ना। बेटे भतार पर बा बूढ़ावा नहीं खन गोइल बना हमारी फुआ गावे फुआ हमर मुंहे अटकल बाड़ी त भेंट करे गइल हन। जान अपना चल गइनी है संगवा। अब का हम जाई कहनी कि मरे के घरी आ गइल बड़ी त भइल तो कि एक पीसो लगे ही आप चल जाइन त ओहो खत के काम चली उठी पूरा घरवा के हम ही ना करेनी। चलिए खाना खियाई आपके जात रहनी है दूगो घास के जीव कर जा घास के जातर तो और ना ही चली आपके खियावले तब जाई। बताई हो से बेटी पतोई रहेली स बाप रे बाप बताओ हई लकड़ी चारों छिती लिती भइल बावे। ए बुढ़िया के कबे कहूई करे बुढ़िया कम से कम काठा कह दे के बड़का बुनिया आई तो खराब ना हुई। तो ई बुढ़िया के बुझाला ना सर गल जाओ से का मतलब गैस पे ऐस करत यानी मोटकी मन करते कि यही मारी लकड़िए लेके फाटी जा। का करतल हो? अरे बाप रे बाप काय कुल तू हट कहानी है लकड़ी झकड़ी के तू फेरा में काहे पड़ल बाड़ू? रुकी हटी पहले सही कर ले बेटी। छोड़ द सुना ना सैतिया बाद में कनिया नु तनी एक गिलास का पानी तनी लेके आवा छे। रो रो नो एक गिलास पानी लेके पी ना सकत रहनी हम। तू है हाथा ना सुंदर मेहरारू मिलल बाड़ू हमरा, हम अपना जे पानी पिए कैसन तू बात कहेलो? हटी रे हमेशा रोमांस से खाली सोचे ले। ई बताई माई है आज तब रही को नजर ना आवेला। ए काम कर हो जाता ना बाहर सोरे के बाटे नु ढाबा तू नत भरियो आई बुढ़िया तू सब बाहर छे। अरे हमारा रो पे का मने ना बुझाला का कि खो खा खार के आवल जाला बेटा पतो इनके घर बात का गुरहु गइरली आ गांव में पंचायती करे और कहां जाई आय बहरसी गई रही बहरसी इनका दिन दहाड़े बहरसी देहत दिन रात माता माई पैसा रहते त का हो खाली बहरसी जल जाई कि कामो धंधा घर के होई। देखली आप देखावा जाते रोरा के कि काम करत तरी हट घाव लग जाई जाके उ बाहर के तोरा के 20 बार समझेले बनी नु कि तोरा नौकरानी लेके घर में काम करे के तोरा रहते है हमार मेहरारू काम करी। आय हम इनकरा से कहा हम किनकरा जल्दी जाके बुला कर झाबा बाहर बाजी आ बाजी आ हो बेटा हुआ तनको ला शरम लागत है एकदम घोर के आ पी गइल बड़ा है मेहरे का गुलाम भ गइल बड़ा तू। हां देखी दीदी जी हमके घर के मामले में ठीक बारो नहीं अरे है तू तो आइलो तो घर में अगिए लगा दिहलु ए दादा है बेटा हुआ कितना सीधा साधा रहना मन बिगाड़ के रख देले बड़ू ला शरम लागत है। तू कहे तना मुखिया बनत होइसी से हाथ चमका के ई बताव तोरा के माई जन्म देले बिया कि हई माई जन्म देले बिया? हां ज्यादा करती मत हई बूढ़ पुरानी करे के उम्र है तारा के जन्म देले आ बेटा बेटी काहे के पैदा करेला हो आदमी पेड़ काहे लगावेला? काहे के लगावेला बेशरम कहीं का 2 दिन का मेहरी का गोड़ धोबत तू ज्यादा नहीं खूब बोलत तू के हो हमनी के बीच में इतना वाला तू छोड़ी क्या हुआ हो हैं आई हई से माई बाप से बतियावल जाला कैसे बतेला तो तू बदली समझी नहीं के हमरा खिया के देले तू समझी हमरा कैसे बतेला जाला माई बाप से लाज शर्म घर के पिघल बड़ा जा तोहरो से बेसी वो तो इनका जमल है तू तो इनका जमल ना हुआ लाज का शर्म कहत नहीं कर जमल है तो तारा चुप ढेर रही लाज जी। शरम बा ए बताओ हई हर आस गया तो है मेहर मौगा के तनको लाज लागत हवे कि बूढ़ ले महतारी जा के तू ही तो बड़ा खा ले जा नहीं के चेहरा पे हंसी लिया अरे हम तो रखबे कर तू चुप हो जाई समझी जी हमरा के मत रोई। बाप रे आज हम सास नहीं की ना तो हमरा समझ में आवे लगी सास का मतलब का होला। रात ये सोची ना कि आज हम ससुई रहते दुआरी में बैठ के 4 बात बोलबो करती लेकिन ई रहित ना कि हम ससुई बाड़ी। सही कहत दीदी का बताइए कनिया बूढ़ पुरानिया चाहेला दुआरी पे एगो लाठी रहेला खड़ा समझ लू आ तोहरा के बबुआ रो रो के ये बुढ़िया जा जा के जवन गांव देश ना देखे के जवन देवी देवता ना पूजे के तवन देवी देवता पूजली तवन गांव घूमली आ कि एगो हमर लइका हो जाओ आज ये नतीजा देखाव तोड़ तू।
ए दीदी जी देखी चुप हो जाइए दीदी चल सुनी दीदी जी हमने से गलती हो गई बा हमके माफ कर दी हमारा ले मत मांगो कनिया माफी अपना सास ले मांगो समझ लू दीदी जी देखी हमसे गलती हो गई बा माफ कर दे का कनिया, जी अपना सास ले माफी मांगो अच्छा ये बताइए हमरा ना समझ में आइल का रोरो ना समझ में आइल अरे तो हम नाम जानत रही अभी बतैली तब नु के कैसे कैसे कितना मन्नत मांगले बाड़ी कितना ना हमरा से बतैले भैया आज तक कहियो आई जी देखी माफी जाए दे भाई गलती सही माफ कर दे हमारे हम ना जानत रहनी हो मम्मी जी मांग लो। गोड़ पे गए तनी माफ कर दे एकरा कम से लड़की कम समझ के बतावे माफ के कर दे चाही कि ऐसे ऐसे हम पापड़ बेल ले देखा बनी जा अब से मिल मिला के रह जा बढ़िया से रह जा समझ लू समझा कि सास ना तोहर महतारी है ना दीदी जी राम आँख खोल देनी चलो सारी ठीक आसान हम बाटे। जीवन पर आभारी रहो कहत रही तनी उ अपन दौरा द न हम गोबर फेंके जाए के रहल हमार लइका मार के तूर देले बा चल दी दे तनी दे दा